दँय्‌दसं नेवाःतय्‌सं लछि यंक तःजिक न्यायेकेगु गुँला पर्व गुँला थ्व पारुंनिसें न्ह्याइगु खः। नेपाल संवत्‌या गुँला थ्व पारुंनिसें यंला थ्व पारु तक न्हियान्हिथं लछि यंक तःजिक हनेगु गुँला पर्वय् सुथं न्हापा बौद्ध तीर्थस्थल बहाः बही चैत्य अझ विशेष यानाः स्वयम्भू महाचैत्य परम्परागत बाजं थानाः चाःहिलेगु चलन दु। दकलय् न्हापां भगवान बुद्धं वैशाख पुन्हि बखतय् बोधिज्ञान प्राप्त याना बिज्याःगु खः। अले उथें नं आषाढ पुन्हिबलय् भगवान बुद्धं दकलय् न्हापांयागु धर्म उपदेश चाहिँ धर्म देशना याना बिज्याःगु किसिमं याना बिज्याःगु खः। अले व धर्म देशना याःगु झ्वलय् लाक, अन थाय् लाक चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ छु बिचाः याना बिज्याःगु धकाः धाल धाःसा, आः जिं थन्यंगु नुसां गम्भीरं चाहिँ गम्भीराति गम्भीरोपति थ्व गु ज्ञान, बोधि ज्ञान खः, व चाहिँ जितः ला अन्यं नुसां थाकुइक जिं चाहिँ प्राप्त जुल धाल धाःसा, आः थ्व चाहिँ मेमेपिन्त कनेबलय् मेपिन्सं थुइका काये फइ ला थ्व धइगु किसिमं मनय् वय्‌कूगु का। छपसं गु बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्यात, व चाहिँ र छपसं कना बिज्याये माली धकाः चाहिँ अन सहम्पति ब्रह्मां चाहिँ अनुरोध याःगुलिं चाहिँ वसपोल बुद्धं चाहिँ अय्‌सा कना बी माली का धइगु किसिमं अले कना नं बिज्यात। अन्यं किसिमं चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याःगुपतिया चाहिँ खुसियाली मानय् यानाः विभिन्न बाजा गाजा, वथें नं तोत्र ब्वनेगु, वथें नं व परित्राण यायेगु, अन्यं दक्व चाहिँ यानाः व गुँला लछि तक विभिन्न किसिमं चाहिँ अन यानातःगु खने दु। उथें नं हानं मेगुपति गथे धाल धाःसा, उ टाइमय् ला अप्वः यानाः चाहिँ सिना ज्या यायेगुपति ज्या यक्व हे दु। उ बखतय् चाहिँ व कीट पतंग अन्य अन्य व चाहिँ यक्व हे चाहिँ छगू किसिमं सिनावनी। अले अन्य अन्य जूगु कारणं यानाः अले ओहो, थुलिमछि हत्या जुयावंगु दु धायेबलय्, अन्य किसिमं मजुइकेगु लागि नं व धार्मिक रूपं जिमिसं चाहिँ उयो याये माली धइगु किसिमं अले इमिसं धार्मिक वातावरण रूपं नं हयो। गुँलाया महिनाय् आपालं वा वइगु जूगुलिं अतिवृष्टि, दैवी प्रकोप, खुसिबाः चलः वनेगु लिसें थीथी ल्वचं कइगु जूगुलिं थुगु कथंया समस्यां बचय् जुइत गुँलाबलय् धर्मकर्म लिसें नवग्रन्थ पाठ लिसलिसें नामसंगति पाठ, स्तोत्र पाठ लगायत थीथी कथंया पाठ यायेमाःगु प्रचलन दु। अथे गुँलाया इलय् बौद्ध धर्म दुनेया वज्रयान, महायान, थेरवाद सम्प्रदायतय्‌सं थःथःगु कथं थुगु नखः लछि न्यंक हनेगु याइ। गुँला धइगु चाहिँ ले गर्मी महिनाय् लाः वः। अले वथें नं वा वइ, फय् वइ, वथें नं बारी वइ, अन्य अन्य चाहिँ अनेक किसिमं प्राकृतिक चाहिँ विपत्त वइ। अले अन्य वइ बखतय् नं चाहिँ अन्य प्राकृतिक विपत्तिया पाखें चाहिँ बचय् जुइ, अन्य पाखें भय पाखें चाहिँ बचय् जुइ माल धकाः अले मनूतय्‌सं धर्मया चाहिँ अनुष्ठान यानाः एक महिना तक अन्य किसिमं धर्मया गतिविधि चाहिँ याना वनाच्वंगु खने दु। वज्रयानया अनुसार झी मुख्य देवयात चाहिँ अन चाहिँ क्वाबा आजु धाइ। व स्वयम्भू महाचैत्य चाहिँ अन वनाः चाहिँ बाजं थानाः, अले वथें नं व तोत्र ब्वनाः, वथें नं महायानपिं जूसा लामापिं हे नं चाहिँ अन चाहिँ जःखुमाः हीकाः स्वयम्भू महाचैत्यया वरिपरि गःचाः ह्यू वनीपति नं दु। अले वथें नं थेरवादय् वनीपिं विहारय् जुल, अन वनीपिं उपासक उपासिकापिं जुल, भन्तेपिं, गुरुमांपिं दु। इमिथाय् चाहिँ जुल दकलय् न्हापां चोलाया चाहिँ वर्षावास धकाः च्वनीगु चाहिँ दु। आः व चोलाया वर्षावास च्वनीगु बखतय् दकलय् न्हापां वसपोलपिनि चाहिँ भन्तेपिं, गुरुमांपिन्त धकाः चाहिँ अन चीवर दान बी, वस्त्र दान बी, अप्वः चाहिँ शील पालना यायेगु खः धइगु जूसा अष्टशील धकाः चाहिँ काइ। वथें नं अले गुलिसिनं ला चाहिँ व अझ भन्ते गुरुमां हे जुयाः अस्थायी रूपं अन्यं नकसां जुयाः नं अन गुँला नं वथें नं 3 महिना वर्षावास तकं हे अन्यं किसिमं चाहिँ थेरवाद विहार विहार चाहिँ यानाच्वनी। गुँला पर्वया लसताय् विशेष यानाः नौ बाजं थाः, नाय्‌खिं, म्वाःलि, बाँसुरी, पय्‌ता, भुस्या, छुस्या, ताः लगायतया बाजं पुइगु व थाइगु खःसा अझ गुँला पर्वया मू विशेषता कथं न्यकू बाजं पुइगु चलन दु। न्यकू बाजं मेया न्यकूपाखें दय्कातःगु विशेष बाजं खः धाःसा मेगु इलय् मपुइगु व गुँलाया झ्वलय् जक पुइगुलिं थुगु बाजंया विशेष महत्व दु। स्वयम्भू महाचैत्यय् वनी जुल का धाल धाःसा झी थन व यलय् च्वंपिं नं अन वनाः चाहिँ गः चाःहिउ वनीपिं दु। तर अप्वः यानाः येँ, व अप्वः यानाः तुलाधरपिं, मानन्धरत, इमि चाहिँ ला छगू किसिमं गुथि हे अन दय्का तयातःगु दु। धायेबलय् इमि चाहिँ सुथय् न्हापा सायद चाहिँ 4 बजेनिसें वनीगु जुइ। 4 बजेनिसें वं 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 चाहिँ इपिं चाहिँ गः नं चाःहिली, स्वयम्भू चाहिँ महाचैत्य च्वय् थ्यंक वनाः अन नं चाःहिला च्वनाच्वनी, अन द्यः नं पुजा याइ, व थें तुं व धाः बाजं, व थें तुं हरेक मेमेगु नं इमि चाहिँ विभिन्न किसिमं पति बाजं दु। अज्याःगु चाहिँ थाना थाना चाहिँ वना च्वनाच्वनी। मत्याः बखतय्, मत्याःया टाइमय्, मत्याः क्वचाय्का वने धुंकाः अनं लिपा चाहिँ झी मत्याः पाः धकाः चाहिँ काइपिं दु, ग्वसाः खलःत। इमि चाहिँ व बाजं वनीगु धइगु दु का। टोल टोलय् मुकाम मुकामय् चाहिँ व ग्वःपु चाहिँ इमि ग्वारा थाय् धकाः चाहिँ धइगु दु। आः थन झी व यलय् थन चाहिँ दरबार, असिनं चाहिँ लुँझ्याः क्वय्। अन ला चाहिँ व झी चाहिँ 9 बाजय् थाय् माःक, अन ला ताउतय् चाहिँ च्वनाः थाय् माःक। न्हापा सिद्धार्थ राजकुमार कपिलवस्तुलय् चाहिँ अन स्वंगू चाहिँ अन रम्य, सुरम्य, हरेक ऋतुलय् च्वनीगु पति राजप्रासाद दय्का तयातःगु खः। शाक्यतय्सं अन चाहिँ अज्याःगु बाजं चाहिँ थानाः राजकुमार, सिद्धार्थ राजकुमारत चाहिँ छगू किसिमं चाहिँ व गृह त्याग यानाः मवनेमा धइगु किसिमं अन चाहिँ व बाजं, विभिन्न म्युजिक बाजं, व थें तुं मेमि हालिगु पति त्वःत्वः ब्वनीगु अज्याःगु अज्याःगु चाहिँ यानाः अले लिपा चाहिँ आः थ्व कपिलवस्तुलय् ला व विदूदबं चाहिँ व विद्रोह यानाः अन चाहिँ शाक्यतय्त हत्या यानाः जूबलय् अले शाक्यत उखें थुखें बिस्युं वने माल। अले व गुलिं गुलिं चाहिँ शाक्यत थन चाहिँ काठमाडौं भ्यालीलय् दुहां वयाः अले इमिगु गुलि नं संस्कृति न्हापाया दु खः, इमिसं अन यानाच्वंगु पति कपिलवस्तुलय् यानाच्वंगु व नं इपिं लिसेलिसें नं सुं थन ज्वना वयाः थन चाहिँ आः थज्याःगु पति 9 बाजा थाय्‌गु पति यानाच्वंगु धइगु चाहिँ व कथन दु का। न्हापा चाहिँ दु का, व सिं दमयन्ती राजा, इमि चाहिँ व राजकुमारीपिं व जंगलय् वंगु बखतय्, तंगु बखतय् चाहिँ अन न्यय्कू पुयाः व सिं राजकुमारत माः जू धइगु कथन दु। व न्यय्कू पुयाः वनीगु बखतय् चाहिँ व तसकं हे तीक्ष्ण जुइक व तपाक्क तपाक्क चाहिँ व ताये दइगु हिसाबं व चाहिँ पुयाः वयात माः जू धइगु किसिमं नं अज्याःगु अज्याःगु नं चाहिँ कथन दु का। गुँला पर्वयात गुँला दुने गुंगू थीथी पर्व लाःगुलिं नं गुँला धाःगु धइगु मान्यता दु। गथे कि गुँला थ्व पञ्चमी खुन्हु नागपञ्चमी, अष्टमी खुन्हु यल पञ्जरां, द्वादशी खुन्हु बैद्यः ब्वइगु, गुनपुन्हि खुन्हु ब्याँचायात जा नकेगु, क्वाति त्वनेगु याइ। अथे थ्व खुन्हु हे यलया गोपीचन्द महाविहारय् तग्वः जाकि व चिग्वः जाकि ब्वयेगु याइसा गुइत बहिलय् गुइत नकि लिसे बिल पौ ब्वइ। थन चाहिँ थ्व श्रावण महिनाय् थ्व प्रज्ञापारमिता पाठ याकेमाःगु दु का। थ्व प्रज्ञापारमिता पाठ याकेत चाहिँ नि, थन सुथय् न्हापां चाहिँ नि, क्वाःबुताय् यायेमाःसां चाहिँ नि, व शाक्य गुरुजुपिं सुथय् न्हापां गुलि थन पाठ याइपिं दु का। वसःपिं सुथय् पाठ यानाः चाहिँ नि, बहनी चाहिँ नि, थ्व जाकि जा भजन यानाः वनेगु चलन दु का। थ्व जाकि हाकु जाकि जात यानाकेगु, थ्व उ टाइमय् हाकु जाकि, थन आः थौं तक त सत्य व अवस्थाय् जाकि, थ्व तग्वः जाकि धकाः धाइ थौं। जिमिसं व हे जाकि जात यात थन इमित जा नकेगु। गपाय्गु थलय् जा थुल, व थल जाय्क दइ, व छगः जक जाकि जा थुइबलय् बाछ्या जिमिसं चाहिँ नि थ्व प्रज्ञापारमिता, अष्टसहस्र पारमिता, थ्व चाहिँ गुणगान बियाः पाठ याकाः चाहिँ व जाकि जा भजन याकेगु चलन दु। जाकि चाहिँ नि व छम्ह चाहिँ नि 160 गू जाकि सइ दु। आः सुथय् जा थुइ माःसा, आः सुथय् जक मात्र मात्र चाहिँ जा काः वनेगु। हान्ति धकाः तयेत मज्यू। व जाकि हान्चे धकाः काने मज्यू, हान्चे हान्चे हे काने माः। अज्याःगु चाहिँ असत्य जाकि थौं जिमिसं थ्व बिहारय् चलन जुयाच्वं। व जाकि हे जातकं का ते गुरुपिन्त थ्व पाठय् चलन जुयाच्वं। जुया वं गुलिखे काल बिचय् चाहिँ छम्ह चाहिँ नि, व हे चाहिँ नि मिसा छम्हय्‌सिनं याकःमिसां थ्व जाकि थुलिमछि परिवारत व जीविका जुइगु जाकि याकःचां जि जाकि नये मज्यू बा। थ्व धकाः व मिसां चाहिँ नि जाकि तछ्याना, जितः छकू जक दःसा गाः धकाः तछ्याना ब्यूबलय् जाकि सत्य मदयावन। उलिसं चाहिँ थौं जाकि चिवः नं जुयावन, जाकि नं यक्व तये माल। बुँइ नं जाकि थौं त गाति आः जाकि काःसा हानं हान्चे उरे भरे जुयाच्वनी। अकिसा जुन, अले लिपा जुल बुँइ नं जाकि पाः जुयावन बा। आः कयाः हान्चे जुल अन फल मसल। थ्व जाकि नं जिमिसं चाहिँ नि थन न्हापा थुलि संरक्षण मजू थासय् यक्व खुन्हुतय्‌सं तसकं दुःख बी धुंकल थन। त आः थ्व अज्याःगु जुं भगवानया कृपां चाहिँ थ्व जाकि नं जिमिसं खुन्हुतय्‌सं खुइ मफु। अले उ टाइमय् जिमिसं आः जक मजिल धकाः थ्व जाकि जिमि दाजुकिजापिन्सं सल्लाह वन। न्ह्यागु हे थ्व जूसां थ्व जाकि जिमिसं संरक्षण याये माल धकाः यंका। छगू जिमि आइबापिन्सं धयातःगु छु ला, थन सुपा छपा छेँ यंकल धाःसा पत मा पाप लाये धाइ धयातःगु का। अथे मनू सी धुंकाः स्वर्गय् लायेमा धकाः जन्मय् छकः धल्याहिति स्वयेमाःगु व प्याःपुखुलिइ छीमाःगु धइगु किंवदन्ती दु। अथे गुँलागा पारु खुन्हु दच्छिया दुने सीपिनिगु नामं सापारु छ्वयेगु, द्वितीया खुन्हु यलया प्यंगू थुर लिसें थीथी बहाःबही चाःहिलाः मत्याः वनेगु याइ। अथे पञ्चमी खुन्हु यलया राजोपाध्याय समुदायपाखें नरसिंह जात्रा नं धइगु उपाकल साया छ्वयेगु याइ। अथे अष्टमी खुन्हु कृष्ण जन्माष्टमी हनीसा त्रयोदशी जूगु चःह्रे खुन्हु येँ पञ्जरां लिसें स्वयम्भू महाचैत्यया किपालु स्वयेगु याइ। अथे दकलय् लिपांगु दिं आमाइ खुन्हु अबुया ख्वाः स्वयेगु याइ। तर थुगुसी हलिंन्यंक फैले जुयाच्वंगु कोरोना भाइरस कोभिड-19या लिच्वः नेपाललिसे स्वनिगलय् नं लाःगुलिं गुंला पर्व गनं गनं प्रभावित जूगु दुसा गनं गनं सरकारी मापदण्ड लिसें सामाजिक दूरी कायम याना हंगु दु। गुंला पर्व विशेष यानाः बौद्ध मार्गीया पर्व जूसां नं धार्मिक व सांस्कृतिक सहिष्णुताया कथं मेमेगु सम्प्रदायं नं हना वयाच्वंगु दु। गुंलाया झ्वलय् नेवाःतय्गु त्वाःत्वालं थःथःगु बाजं खलः पुचः मुनाः बाहा बही चाःहिलाः विशेष यानाः बुद्धया पुजा आराधना यायेगु प्रचलन दुसा अझ थीथी बाहा बही त्वालय् लच्छि यंक भन्तेतपाखें बुद्ध धर्मया ज्ञान उपदेश बीगु कथं धर्म देशना बीगु प्रचलन दु। गुंला महिना नेवाःतय्गु निंतिं तसकं धार्मिक महत्व जाःगु महिना जूगुलिं थुगु महिनाय् नेवाःतय्सं दान धर्म याइगु खः। उकिं गुंला नेवाःतय्गु छगू जीवन्त संस्कृति कथं धस्वानाच्वंगु दु।